ପିଲାମାନେ ସବୁ କେମିତି ଅଛ? ସମସ୍ତଙ୍କ ଦେହ ଭଲ ଅଛି ତ? ସମସ୍ତେ ପେଟେ ପେଟେ ଖାଇକି ଆସିଛ? ଆଜି ଆମେ ସବୁ ପଶୁ ମାନଙ୍କୁ ଚିହ୍ନିବା ହେଲା। ତମେ ସବୁ ପଶୁ ମାନଙ୍କ ନାଁ ଜାଣିଛ ତ? ହେଲା, ମୁଁ ଆଜି ସେଇ କେତେ ସବୁ ପଶୁ ମାନଙ୍କୁ ତମମାନଙ୍କୁ ସବୁ ଚିହ୍ନେଇବି କୋଉଟା କୋଉ ପଶୁ ବୋଲି ହେଲା। ହେଲା, ଏଇଟା କୋଉ ପଶୁ? स्टार्ट एटा हला घोड़ा घोड़ा एटा गध हला एटा हाथी एटा घुसुरी हला एटा उट एटा मांकड़ तमने सब देखिছো एटा हला मूसा तमने देखिছো एटा हला टेकुआ एटा हला हरिण हला एटा सिंह हला एटा बाघ एटा हला भालू एटा बिलुआ हला एटा गुंडुचि मूषा तमे देखिছো एटा हला बड़ मनीष एटा चमरी गाई एटा कंगारू ता चमरी गाई हला एटा हला जेब्रा एटा चित्ता बाघ एटा जिराफ एटा हला गधिया एटा गंड